పెడమా వెడైందిన మాలేవన శ్రీ జన్నందనారామ ఈ అపే మహావిహారే విహారాధికారి సద్ధర్మసి కీర్తి అపే గౌరవనీయ మాలేవన సుధీర పండితాంధ్రు ప్రధానవ అపే గౌరవనీయ మాలేవన సుదర్శన్ పానన్ మహాన్సే ఏ వాగేమ అపే లద్దువే మహేంద్ర హింపానన్ మహాన్సే एवागेम करांदनीये शोभित हिंपानान महांसे एवागेम अतिदी अपे अरियजान हिंपानान महांसे एवागेम अद दवसे एतुम्मु ए मीट दिन किहिपेकट इहतदी एतुम्मु अधिशील संख्यात उपसंपदावट पत्वेला अद दवसे मे लोतुरुवन्न पिन्नत पिरिस विसिन ए पिलिगैनूमट लब्करन अपे गौरवनीय उडुवे सुजात स्वामीन महांसे प्रदान अपे मालेवन सुनंद हामदुर अतुलु मे विहार गणे वडवासेकरण मे आरण सेनासन वडवासेकरण सदा वंदनीय पूजनीय महासंगरत्ने नवसरा इता वटिना महा पिंकमक मे अद दवसे मे लोतुरुवन्न पुण्यभूमिय पत्तेन गत्तोत गोडाक सतुटु वेन्न पुलुवन् अवस्थाव ए सतुट कियन्ने पिंगुतुनि मोकद मे शासने भारकारत्वय शासने कटयुतु इष्ट सिद्ध करन्न उपसंपदाव तीयन्नो विनयो नाम शासनस्स आयु कियला बुदुहांदुरो पेन्नपु विदिहट विनय विसिन मे शासनय पवत्तनवा कियन कारणाव सत्य अपि देक्का मेवर उपसंपदावट ए कैलनी नदी उदगुप्पेकप सीमा मालकेदी ए गंपा प्रदेशे वेलिवेरी प्रदेशे मुल करगन तमाई उपसंपदाव इष्ट सिद्ध करंट हेतुने ए वागेम अपे उपसंपदावत मे निल्वला गंग मुल करगन मातर प्रदेशे तमाय देदा दा हतरे सिद्धवने देदा दासे अपे सुधीरामदुरो अतुले सुदर्शन हामदुरो पिन्नत ए कलु गंग आश्रित महा उपसंपदाव सिद्धवुना ए वगे अपे महिंद हामदुरो अंपारे गल्लोय ए नदी उदगुप्पेक सीमावे ए उपसंपदावन सिद्धो मे पिंकम वलट संबंध उनाहम अपिट महा प्रसादयक नगेन अपि धाम कथा करनो अपि बन देशना करनो अभी लुकुवेडा करणवागे अभी हितांगिन्न वगेम अभी नुपेन्न पत्ते मे महा यातिवर महांसेला महा लुकुवेडा करण पिंगुदनी मे उपसंपदा पिंकमकट सती देखा अधिक वेहसकट वेडिय पत्तेन्न वेनो सती देखट वेडिय काले मे श्रीलंका रामान्य महानिकाये ए महा तेरुन महांसेला तमंगे पांसाल वहाल दाला उन्नहांसेलाट ए लघुम्मल अदला दीदा तीनो ए लघुम्मल वलट वेला महा कैपकिरीमक करनो अभी दवस किहिपयक कहि वेड सिट पिंद कैपकिरीम अभी देख उपसंपदावट एक वरकट ये कैलनी गंग हदपू सीमावट पालोस नमाय वडम्म मेवर अपे उपसंपदावट हामदुरु पांसी नमक मे लंका विम वेडी इतको इतन मे पान ये पालोस नमकट पै पहाक पितर है ना उपसंपदा विनय कर में सिद्ध कर इतको दवास की पे आग दवास महदेन सतीयाक पितर है उन्नहांसेला निधि मराग नांतिम उपसंपदाव करने कंडायम उपसंपदा विच स्वामीन वहांसेला वेडम करे पांदर दिखट तुन मे वगे महा कैपगिरी मकुन्नहांसेला मे शासने पवत्तगन सिद्ध कर एक काटवात पेन कथयुक्त ने मे ये वगे मे उपसंपदाव के अनिवार्य मे सम्मत उपसंपदाव नेतु दान सांगिक कर बै हरिय ये वगे मैं महान पिंक मक सिद्ध कर बै मे रंकावे यम यम कालवल सिद्धवेच विविध पिरीहिम वल्दी मे उपसंपदा हामदुन्नहांसेला होयागंड बेरुवेच्च कालयक् तिबुण ए कालयदी मे लंकावट उपसंपदा पिटराटिन गेन्न उना एक तमाय पिंगुदिन अद मे निकाय वल्वलट बेदिला ओय उपसंपदावन ए गेनापु सियाम देशयेन गेन्नकोट सियाम निकाय उना रामान्य देशयेन गेन्नकोट रामान्य निकाय उना अमरपुर देशयेन गेनापु उपसंपदाव विविध हेतुन् मत अमरपुर निकाय बावट पत् उना मे विदियट मे महा निकायवन बिहिवेन्न हेतुने उन्न उपसंपदावत ඔබ අහලා තියෙනවා ගණින් නාන්සලා කියලා ආමුදුරෝ නෙමෙයි සිවුර පෙරවර ගත්ත ගණින් නාන්සලා තමයි උපසම්පදාවක් නැද්ද ගණින් නාන්සලා තමයි කාලයක් මේ ලංකාවේ දහම පිරිහිමත් එක්ක ඉඳ වැඩ ඉඳලා තියෙන්නේ අන්න ඒ කාලේ මේ මහා යතිවරුන් වහන්සේලා ඒ පිරිසුදු බුදුදහම රැකගෙන යන්න ඕනේ කියලා ගත්ත මහා අදිෂ්ඨානයේ උන්වහන්සේලා මේ මහා කැරම් පිටරට දේශවලට උපසම්පදා හොයාගෙන ගිහිල්ලා ඒ උපසම්පදාව මෙහි ගෙනල්ලා ඒ පිරිසුදු උපසම්පදාව ලංකාවේ ඇති කළා मे शासन क्रमवेदे तव तीराहत काल पावर्तने नवश पशुतले उदा एतम अपीट मे महाभारदूर वगीम तेरुने ये कटयुतवल्ट संबंधुना मठ मतकाय उपसंपदावट पत्लापु अपे हामदुर मेवर अपे पश्नमक अपे विहारत्ता उपसंपदावट पत्ना
मालेवन सुसी महामंदुरु करंदिनी सोभिता महामंदुरु एवागे में आपे वेल्लुगम सुदत्ता महामंदुरु एवागे में सुजाता महामंदुरु आपे महाउल्पत आपे सुमनरत्न महामंदुरुगे सहोदर महामंदुरु हेमालोक महामंदुरु किन में पश्नम उपसंपदावट पत्तु इक महापिंगुतनी आपे लबपु लोकु वासनाव एवागे में पिंगुतुन दे वासनाव नमेतुना में वागे पिंगकमकट सहसंबंध वेला अने हुंदाई किला साधुकार्य करी देंद अवस्था लबेनो केने थे में थे पिनाक नेमी अद इता विचित्रवत अंदमिन में पिंगकम संविधाने कला तिबुन आपे लोतुरुवारने ए पुण्य बारे एवागे में संवर्धन पदनम आपे गौरवनीय में सियलु कटयुतु वलट मदीहत् वेला अववाद अनुशासना करमिन दुवल पनला वेहेस महंसी वेला कटयुतु करबु आपे गौरवनीय मालेवन सुनंदा हंदुरु आपे में मोहते सिहि करनो मम दिन किहिपयक මේ ස්ථානයේ නැවතිලා හිටියා ගිය ටිකේ එතකොට අපි දැක්ක උන්වහන්සේ මේ දායක පින්නතුත් එක්ක ලහිලයි මේ කටයුතු වලට අවශ්‍ය පසුතලයේ උදාව සූදානම් කර. එනම් පින්වතුනි මේක මේ මහා වාසනාව. එනම් මෙන්න මේ වාසනාව කලාතුරකින් මේ සම්බුද්ධ ශාසනයක් තියෙන කාලේ විතරයි ලැබෙන්නේ. ඒ වගේම තමයි මුදිර හැමෝටම නිවන් දකින්න අවස්ථාවකුත් නැහැ. බණ තේරිලා මේක තෝරගෙන නිවන් දැකලා මගපලක් ලබනවා කියන්නේ පින්වතුනි මේ මහ පොළොවේ පස්තරම් පිරිසකින් නියපිට පස්තරම් තමයි කරගන්නේ. ඉතින් අනිත් අය කාලකන්ණි කියලා අයින් කරන්න බෑ. ඉතින් එහෙනම් ඒ අයට පින්වතුනි සාදුකාරයක් හරි දීලා මේ මගට වැටෙන්න ක්‍රමවේදයක් තියෙනවා. බුදුහාමුදුරුවෝ ඒකයි කිව්වේ මේ උත්තමයන් වහන්සේලාගේ ධාතුන් වහන්සේලා අරගෙන ඔය පාර දෙපස මිනිසුන්ට වැඳ පුදා ගන්න චෛත්‍යයක් හරි හදන්න කිව්වා. කවුරු හරි මිනිස්සෙක් ওই චෛත්‍යයකට ගරුකෝසරු කරලා ගියොත් ඒකේ කෙලවර පින්වතුනි අවසානයේ රහතන් වහන්සේ කෙනෙක්. බුදු පසේ බුදු මහරහතන් වහන්සේ කෙනෙක් තමයි අන්තිමට නිර්මාණය වෙන්නේ. මේසේ සාසන කටයුත්තේ තේමෙ තේ කටයුත්තක් නෙමෙයි. කවුරුහරි චිත්ත ප්‍රසාදයක් ප්‍රබෝධයක් ඇති කර ගන්නවා. දොසක් නොකිය වරදක් නොකිය අනේ හොඳයි හරි කියලා. Tamanṭa puluwam ita kuḍa milamuda lakshama kandulak hari. මේ වැය කරනවා නම්. පින්වතුනි මේකේ කෙලවර මේ මහා උත්මයේ බිහිගන්නේ. ඒ වගේම තමයි මේකේ අනිත් පැත්ත. සාසනීය මුල් කරගෙන අකයිතුතු කමක් කළොත්, වෛරී සහගතක සිතක් හෝ ඇති කරගත්, රාගෙන් දේශේ මෝහේ මුල් කරගෙන කටයුතු කළොත්, අන්න ඒකේ ප්‍රතිඵලයත් ඒ වගේම තමයි. එහෙනම් මේක මේ මහා වටින අවස්ථාව. අපිට සුජාතා හඳුනගේ හමුවීම සිද්ධ වෙන්නේ 2019 උන්වහන්සේ කලින් අපි ඇසුරු නිසුරු කරලා වරින් වර මුණ ගැහිලා ධම් සාකච්ඡා කරලා තිබුණා. ඒ විශේෂ දවසක උන්වහන්සේ අපේ ගෞරවනීය කල්යාණ මිත්‍ර ඒ කිතුලම්පිටියේ පුණ්‍ය රතන හාමුදුරුවොත් එක්ක මේ ස්ථානයට වැඩම කළා. හදිසියෝ මේම ස්ථානයක් තියෙනවා කියලා දැනගෙන ඒ අපේ ගුණුත් අවසර අරගෙන මේ ස්ථානයට සම්බන්ධ වුණා. ඒ 2019 මැයි මාසේ. ඒ වගේම අපි මේ මොහොතේ සිහිපත් කරන්න ඕනේ පින්වත් කල්යාණ මිත්‍ර කොට්ටාවේ ඒ මාතුරත්න මහත්මයා උන්වහන්සේ එතුමගේ අවවාද අනුශාසනා ඇසුරු නිසුරු කියන මේ ධම්මග කටයුතු කරන මොහොතේ තමයි අපිට සුජාතා හමුදුරෝ අහම්බෙන් වගේ මේ ස්ථානට සම්බන්ධ වෙන්නේ. ඒ පුණ්‍ය රතන උන්පානන් වහන්සේ කාලයක් මේ ස්ථානේ වැඩ වාසය කළා. උන්වහන්සේ දැන් මේ රෝගාතුරෝ ප්‍රතිකාර ලැබෙන නිසා මේ ස්ථානේ වෙන්න මදක් ඇසුරු කටයුතු කරන. අන්නේ පැමිණීමත් එක්ක උන්වහන්සේ අපිට සහසම්බන්ධ වෙලා උන්වහන්සේට පැවිදි වෙන්න අවස්ථාවක් ලැබුණා. එහිදී අපිට මහා අවස්ථාවක් උදා වුණා. මේ ලෝතුරු වර්ණ අපිට අපේ පින්වත් ප්‍රීමාල් මහත්මයා අරවින්ද මහත්මයා පූජා කළාට අපේ විහාරස්ථානෙත්. එතකොට මහා හාමුදුරුවෝ පිරිසක් හිටියේ නැහැ. හාමුදුරුවෝ 19ක් වගේ තමයි හිටියේ. ඉතින් අපේ විහාරස්ථානෙත් කඩේතු තියෙන ඉන්න මෙතන ප්‍රධානත්වයේ බාර දෙන්න අපිට හරියමං හාමුදුරු කෙනෙක් හිටියේ නැහැ. වරින් වර අපේ පින්වත් ඒ ධම්ම සුමිත් හාමුදුරුවෝ ඒ වගේම ධම්ම සමිත හාමුදුරුවෝ පිළිමතලාවේ අත්තදාසි හාමුදුරුවෝ මේ ස්ථානේ වැඩ වාසය කළා. ඒ කටයුතු වලට මේ පින්වත් පිරිසට महा අවස්ථාවන් උදා කරලා දුන්නු. නමුත් උන්නාන්සේලාගේ පෞද්ගලික හේතු මත උන්නාන්සේලා වැඩම කළා. ඊළඟපදේ ආපහු මම ලොකු ප්‍රශ්නක ඉන්නකොට තමයි අපේ සුජාත හාමුදුරුව අපිට ගිහි කාලේ අපිට හම්බුනේ. ඒ හම්බෙලා උන්නාන්සේගේ මහාන පින්කම අපි නොවැම්බර් මාස කටින පින්කම මුල් කරලා මේ පුණ්‍ය භූමියේ ඉෂ්ට සිද්ධ කළා. විශේෂත්වය උන්නාන්සේ මේ පින්බිමේමයි මහානෝ. එහෙනම් උන්නාන්සේට මහා වටිනාකමක් තියෙන ස්ථානයක් තමයි තමන්ගේ මහාන පින්කම සිද්ධ වෙච්ච මව් ගෙදර දෙවනේ උපත සිද්ධ වෙච්ච තැන තමයි මේ ලෝතුරු වන්න පිම්බි. ඒ වගේම තමයි උන්නාන්සේගේ උපසම්පදාව සිද්ධ වෙලා මේ පින්නත් පිරිස උන්නාන්සේට කරන්න පුළුවන් මේ මහා උපහාරය කිසිදු අඩුපාඩුවක් නැතු. ඉතා හොඳින් සිද්ධ කළ අපේ පන්සලෙත් පින්කමක් තිබුණා. මේ වගේ පිළිගැනීමක් ගිය සතියේ ඒකටත් වැඩිය හොඳට මේක සංවිධානය කළ තුමු. එහෙනම් සුනන්දා හමුදුරු මුල් වෙලා අපේ පින්නත් පිරිස එකතු පහදු කරගෙන මේ මහා පින්කම සිද්ධ කළා. එහෙනම් ඒක පිඟුදින අනන්ත ප්‍රමාණ මහා යහපතක්. මේ පින්වතුන්ද පුණ්‍ය ගංගා කුසල ගංගා නැගෙන උන්වහන්සේ මේ බුද්ධ ශාසනයට ඇතුළු කරපු ඒ රංජිත් සෝමසිරි ගම්ලත් අපේ ඒ රංජිත් මහත්මයා ඒ පියතුමා ඒ වගේම චන්ද්‍රිකා සමන්මලි මෑණියන් අනන්ත ප්‍රමාණ මහා පුණ්‍ය ගංගා කුසල ගංගා නැගෙන මහා පින්කමක් සිද්ධ. එහෙනම් පිඟුදින මේ මහා විශේෂ අවස්ථාව අපේ හාමුදුරු උපසම්පදා සීමාවෙන් එළියට ආවම ඇවිල්ලා කියපු වචනේ මට මතකයි.
अने हाँ दुरुन पुद्धुम प्रसाद या कहती वेन्ने एक आटे तो उल्टा संबंध हुना मटा तिबुन महागौरव या कहती हुन उन्नान जिला एक रुपये लाख पात बलापुरु तुएन्ने में विनय कर्म करान तमांग के बैठे बाढ़ उल्ला एक सतपाहक पात थाम बुएन्ने अपे निकाय तमाम मांगे देना अडुम वियदम किंग उपसंपदा वेन्नती एक तो उन्हें लेंसु एकोलाहाई बुलाकोला पनास भाई योच्चराय वियद में सूर बाट लेंसु एकोलाहाक कोन एक तो एक तो एक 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 गोट्टा कदल लेंसु किंग एक तो दान नोने बुलाकोला पहा बुलाक गोटुआ उन्नो चराय अभी टेना वियद पिकोदे बनानी निकाय वन्ती नो ये निकाय नो समार पांसाल वर्ल्ड पंद्रह पाक कूड़ा लक्ष्य का आने का एक क्रमवेदी आप इतनी यार राज्य पहले बात तो लेना आप क्रमवेदी दिला लक्ष्य का आने का आधार उपकार कराने नहीं तो बात से तमाम उपसंपदा हो दी इस ये लो पांच साल लोलिंग कैमेट तक आनु यही में क्रमवेदत में लंकावे अदरक के आप में कोई नमूत अभी तो बीच में निकाय दिए ना अल्पे चितावे के लेन सुई कोला है हाँ उन दुरुप अपना मटे थोड़ा लेन तो पनत पाए एक अभी तो सुझाव ताम रंग अम्मा महाले हुआ बुलंद दे दिए हत्या एक अभी अभी गम पास सुबह भी हाँ उन्होंने सुमेधा हाँ उन्होंने अम्मा ही हुआ अभी तो ये दिमाग में वाहन वाले गया था एक अटक एहिंग रजिंग मांगी थाने मुदलाक देने वाले किए बला ने एक रुपये लाख ये दांग मिला ने रुपये लाख पर ये दांग में न तो है शुद्ध वो पवित्र वो महा उपसंपदा और पाते हैं सुजाता हम तो एक अमेरिका ऐहे कांदुल तिबुन ऐका किए नो हम तो मटा हरी सातुरु मैं विधि है उपसंपदा में इन्हें बीच ये तरंग प्रसाद या प्रॉब्लम को तो एक अतुलट गया हम तुम्हें मैं के बरायरुम कम मैं के बटीना आगम तेरे इना मिन्न में वाके शुद्ध वो पिरिसु दू अतिथि इल संख्या तो उपसंपदा और पत्तुना के अन्य अद मैं निवम मगट आवश्य महा वटपिटावा कुदा कर वाके पिंगे तवक पिरिस सुजाता हम तुरंत तवा और दुदाह किंग तमंगे शिष्य परंपरा वक कति करांड पुलवा उन्नहान सिर पुलवा श्रमण पैविद्य लबा दे उन्नहान सिर पुलवा में शासन वत पिलियो और पहिम पास संबंध वे एना मिन्न में क्रमवेदी तमाय पिंगुदनी कडेन नतु वेनस्सिन नतु दीर्घ कालयक में शासनय खासाव कंटक यावेन कंतवा उरुदु 2500 अकितर यन्नोनी ए वेनकम पवतेन्नी में उत्तम मिन्न में सम्मते रखिन में महा उत्तमयन मान एक कोच्चर निराहंकारव कोच्चर अव्याज्यव सिद्ध करनोद किला अपि दक्के तेंग वलट किए निसा इना महा गुणियान उन्नहांस एकांति ये शासन प्रतिपदा रखी मनीषा उन्नहांस एकांति निवान पिनीसम हेतु मुकद महा उत्तम वडक उन्नहांस लगरान एक अपीट महा परिसर या सैम पैत्यम वावरण्य वटव ये सैम पैत्यम पिरीसुदु उपसंपदा वट पत्तेला मे शासन मग वडागन मे शासने नियम उपसंपदावन अनागामी पलेट पत्तेला अरिहत पलेट पत्तेन हेम पैत्यम रेकवर्ण्यक लभेनवा मे उपसंपदासी उपसंपदा शील हरियट रेकपुगे एकांति अनागामियों एकांति हरियत मुखद बिंगुद ये दहाम दनगन सोवान मार्गे सोवान पालेट पत्चिकने कोई मग वेडू ये शीले आरक्षाकल अनिवार्य आट राहत पाले लभन वगे महाल प्रश्न ये तरम बलया मे शीले इना मिन्न मे महावटिना महापिंक मकटाई मे पिंगुदन काले वैकले श्रमे वैकले धने वैकले सत बिंदु अक् तपते गीने ओबे हितन व्यक्ति अने गेदर वेड तिबुना अपराध मम्मी एक महान तुना हिम हितन निकांगत हितान दिपा कवदा हरि ओब गोडे अन्य मे पिंक मक गेदेट कोच्चर बात तैम बुआत गेदरे उनके कोच्चर रेदी है दुआत गेदरे उनके कोच्चर बात न विधुआत तो वा मेकिंग ही वरा इस बात कोई लोग के आई दन है इना मिन्न में संसार गमन है महावटिना कमा के कतुए न महाशांतिया के कतुए न महा निवी महादर दिन महापिंक मक टाद दाए कुने हमो इना हमोम हित हिता शब्द नगला साधु कार्यक पवत कले ऐसे में से वैराग्य में इन्हें आपी गतामत गाओ रहे ना द आपे ये सहूदरे करीर सिच्छे करीर पैविद्विला उपसंपदा वाट पातला में मोहत आपी मतक करण नोने गाल विजयानंद महापरिवने ये परिवन आदिपति अवसराय आपे बेरतुड़ुए ज्ञान विशुद्धि नायक माही पर महान से मे मोहते अभी मदक करना उन्नहान से मे इतना वैडम कल उन्नहान से तम अभी उपाध्याय महान से बट पत्ला पैविद्य लादून उपसंपदा वट तुन्नहान से मूलिकते अवादानुशासन अभी डबुना मे मोते उन्नहान से मदक करना उन्नहान से निदुक्ला रोग विला सुपद्भावट पत्ला मे सैम शिव दिनाटम एवतुमू निवन वह वह उदाहरगन मे असारु भयानक अनीशीव अनाथ संसार गमने निधास्वेन एक कांति मे अद සිදු කලාව සිදු කරන්නාව සෑම් සිලු පුන්නු කුසල ආශිර්වාද ශක්තියින් එකසේම හේතු වේවා හේතු වේවා හේතු වේවා කියන අදිස්ථානයෙන් හැමෝටම ආශිර්වාදයක් කරනවා එසේම් වෙත්වා කියන අදිස්ථානයෙන් හැමෝම ශබ්ද නගල සාදුකාරයක් පවතුන